उम्मीद आहे तव्हां दोस्तनि थोरो ॼंगूं साहे वरितियूं हूंदियूं। ज़रूरी आहे त थोरो पंहिंजे जिस्म खे आराम ॾिजे ऐं महफ़िल खे मुख़्तसिर कजे जो दिलचस्पी बरक़रार रहे। जेकॾहिं अव्हां सभु दोस्त वेहणु चाहियो त वेही सघो था, ॿियनि पोयनि दोस्तनि लाइ बि आसानी थी वेंदी। उन सां गॾु हे लम्हात जेके जंहिंमें असां सभु गॾिजी वेठा आहियूं, सभु कोशिशि कयूं त इन्ही लम्हात में असां मौजूदु रहूं, हिन ख़िते हिन धरतीअ ते ई मौजूदु रहूं, दिली तरह बि ऐं दिमाग़ी तरह बि। दिली तरह हीअं त असांजो शौक़ु बि हिते हुजे, दिमाग़ी तरह त असां सम्झण ऐं ॿुधण लाइ तयारु हुजूं। जेकॾहिं हिते मौजूदु रहंदे असांजो ख़्यालु ॿिए पासे आहे ऐं तवजो ॿिए पासे आहे त पोइ इहा मुलाक़ात अधूरी रहंदी। अॼुकल्ह असांखे सभ खां वॾो मुश्किल मरहलो इहो ई दरपेश आहे जो पंहिंजे तवजो में तसलसुल क़ाइमु रखण में अॼु जा असां ख़सूसन नौजवान, असां माण्हू सभु ख़सूसन नौजवान शायदि एतिरो कामयाबु न पिया थियनि। कंहिं बि हिकु शइ में 15 सेकंडनि लाइ ईअं अव्हां खां सवाल था कयूं, केतिरी देरि अव्हां कंहिं बि हिकु मौज़ूअ या कंहिं बि हिकु मंज़र या कंहिं बि हिकु मज़मून, मौज़ू मज़मून मंज़र, उन में केतिरनि सेकंडनि लाइ अव्हां पंहिंजो तवजो बरक़रार रखी सघो था? सवाल आहे। हाणे जवाबु ॾियण जी ज़रूरत कान्हे, अव्हां पाण ई सोचिजो। 15 सेकंड, 20 सेकंड, छो त अॼु जो जेको माहौल ऐं हिकु सूरत हाल असां ठाही आहे, उन में असांजी ख़यालात अक्सर हिकु तरफ़ खां ॿिए तरफ़ टोड़ंदा रहनि था। केतिरा असां मां हिते वेठा हूंदा, पर थी सघे थो असां मुंहिंजा केतिरनि खे ईअं न हूंदो, पंहिंजे सोशल मीडिया अकाउंट जो ख़्यालु ईंदो हुजे यार उते मुंहिंजो अलाए उहो वई तस्वीर अलाए न वई, अलाए उहो लाइव मां करे सघियुमि या न करे सघियुमि। त उहो शख़्स उहो पंहिंजे अकाउंट में मौजूदु आहे, हिते मौजूदु न आहे। उते केतिरा हुनजे लाइ मुंतज़िर आहिनि, 1500 15,000 अलाह तो ॼाणे। अव्हां पाण सोचो। पर हीअ त यकीन आहे त हिते तक़रीबन मक़ूल तइदाद दोस्तनि जो मौजूदु आहे, जिन जी मौजूदगी ऐं कुर्बत ऐं मुहबत खे असां अखियुनि सां ॾिसूं पिया ऐं उनखे दिलि सां महसूसु कयूं पिया। सो वरी इहो सुवाल थो कयो वञे, असां मुंहिंजा केतिरा उहे दोस्त आहिनि जेके दिली ऐं दिमाग़ी तौर ते हिते आहिनि, केतिरा उहे नौजवान आहिनि जिन जो जिस्म हिते आहे पर उनजी दिलि ऐं उन जो दिमाग़ कंहिं ॿिए हंधि आहे। नहमदु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बअद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, वस्बिर नफ्सक मअल्लज़ीना यदऊन रब्बहुम बिल गदात वल अशी, सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम। वक़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी शान हबीबिही, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि वसल्लम। ज़िक्र कयो, ज़िक्र। महिरबानी दोस्तो, बकरी चारींदे इत्तेफ़ाक़ थी वियो जो उहा बकरी डोड़ण लॻी
उन जी बेचैन तबियत खां केरु वाक़िफ़ु न हूंदो, ख़सूसन जेके हिन इलाइक़े जा रहवासी आहिनि, जिन जो वास्तो ऐं तालुक़ ज़मीनुनि सां आहे, ज़राअत पोख राह सां आहे, माल मवेशी सां आहे। त उन बेचैन बकरीअ डोड़णु शुरू कयो, उन जे पोयां डोड़णो पियो। शायदि हूअ बि पंहिंजे तन्हाईअ खां बेचैन हुई, परेशान हुई। डोड़ंदे डोड़ंदे हिकु गलीअ मां उहा बकरी गुज़री। मुंहिंजो तवजो उन बकरीअ तरफ़ हुयो त कंहिं बि तरीक़े सां उन बकरीअ खे क़ाबू करे वापसि उनखे पंहिंजी जॻह ते वठी वञा। गलीअ मां गुज़रंदे अचानक कुझु आवाज़ ॿुधण में आयो। उहो आवाज़ महसूसु ईअं थियो जीअं को शख़्स रोई रहियो हुजे। दिलि में ख़्यालु आयो त इहो रोअण वारो कंहिं वजह जे करे, कंहिं तकलीफ़ जे करे रोए पियो। साॼे बि घर ऐं खाॿे बि घर, उन्हनि घरनि जा दरवाज़ा बि नज़र आया थे, के काठ जा ठहियल हुया, के लोह जा ठहियल हुया। किन खे कड़ा लॻल हुया, किन खे कड़ा लॻल कोन हुया। दीवारूं बि कुझु कुझु जॻहियुनि ते पकियूं ठहियल हुयूं उन्हनि दरवाज़नि जे आसपास, ऐं उन्हनि जे अंदरि सीमेंट लॻल हो। ऐं कुझु दीवारूं अहिड़ियूं हुयूं जेके कचनि सिरुनि सां ठहियल हुयूं, ऐं उन्हनि जे विच में गारो लॻल हुयो। दरवाज़नि जा रंग बि मुख़्तलिफ़ हुया, कंहिं दरवाज़े खे त रंग ई कोन हुयो। महसूसु कयो वियो त हीअ आवाज़ किथां पियो अचे। सम्झ में इहो आयो त जंहिं दरवाज़े जो रंग फ़िरोज़ी आहे, उतनीअ दरवाज़े में जा आवाज़ अचे पियो। उन तरफ़ वधी कन लॻाए कोशिशि कई वई त इहो रोअण वारो केरु आहे ऐं छो रोए पियो। जॾहिं भरिसां पहुची ॿुधण जी कोशिशि कई त हिकु दफ़ो वरी ख़्यालु आयो त छा वाक़ई इहो रोअण जो आवाज़ु आहे? छा वाक़ई को रोए पियो? दरवाज़ो मजबूरन खड़खड़ाइणो पियो, खटखटाइणो पियो। अंदरां आवाज़ु आयो त अंदरि हलियो अच। अंदरि वञी जॾहिं हिकु मंज़रु ॾिठो त हिकु वणु हुयो, घाटो वणु, जंहिंजी छांव उन पूरे नंढड़े अङण खे पंहिंजे पाछे में वठी वेठी हुई। उन जे हेठां हिकु खट पियल हुई, उन खट ते हिकु रिली विछायल हुई। उन रिलीअ ते हिकु पीर मर्द वेठो हुयो, हिकिड़ो ॿुढड़ो शख़्स वेठो हुयो। उन ॿुढड़े शख़्स जे पोयां हिकु नओ उमिरि वेठो हुयो। मुंहिंजो तवजो ॿिन्ही तरफ़ वियो। उन ॿुढड़े खे बि ॾिठो, उन नओ उमिरि खे बि ॾिठो। मूंखे हैरत लॻी, पंहिंजे कननि ते अफ़सोस बि थियो त उहो रोअण जो आवाज़ु न हुयो, उहो ॿुढड़े जे टहकनि जो आवाज़ु हुयो। हीउ छा पियो थिए? अच्छा, हीउ टहक छो पियो ॾिए? जॾहिं तवजो करे ॾिठो त 2 सालनि या 3 सालनि जो ॿारु उन ॿुढड़े खे पोयां वेही उनखे खिलाइण जी कोशिशि पियो करे, ऐं ॿुढड़ो उन जे उन हरकत खे महसूसु करे वॾा वॾा टहक ॾेई रहियो, पर उनजा टहक अजीब हुया, जेके रोअण ऐं खिलण जे विच में हुया। लॻे ईअं पियो ॼण रोए पियो, ॾिसो त ॼण खिले पियो। उन मूंखे खीकारियो ऐं मूंखां हवालु पुछियो। मां उनखे पंहिंजी ॻाल्हि ॿुधाई। उन चयो, का अहिड़ी ॻाल्हि कान्हे, हे मुंहिंजो पोटो आहे, हे मूंसां रांदि पियो करे। तूं तरस, मां तुंहिंजे लाइ पाणी खणी अचां पियो। उहो जल्दी अंदरि वियो। मां उन नंढे ॿार जे अखियुनि खे गहरी नज़र सां चिताए ॾिठो। उन ॿार जे अखियुनि में रोशनी हुई। उहो मूंखे ॾिसी रहियो। हैरत लॻी त 2 सालनि ऐं 3 सालनि जे ॿार खे पंहिंजे अखियुनि ते एतिरो कंट्रोल ऐं ज़ाब्तो आहे जो हिकु अजनबी शख़्स खे एतिरी गहरी नज़र सां पियो ॾिसे। ॿार त बेचैन हूंदा आहिनि। बकरीअ जी मूंखे फ़िक्र न हुई, छो त बकरी डोड़ंदे डोड़ंदे अॻिते वञी हिकु वण जे हेठां
उन जे पतनि खाइण में मशगूल थी वई। उन ॿार खे ॾिसण सां मूंखे उन ॿार जे अखियुनि में रोशनी नज़र आई। उन रोशनीअ में मूंखे हिकु अहिड़ी झलक महसूस थी जंहिंसां हिकु नई दुनिया जा दरवाज़ा मुंहिंजे आॾो खुलिया। अहिड़ी रोशनी उन नौउमिरि नौजवान नींगर जे हम उमिरि कंहिं ॿार में कॾहिं मूं न ॾिठी हुई। मां सोचियो हिन ॿार में इहा मुनफ़रिद चमक रोशनी अक्स, छा इहो मुस्तक़बिल आहे? नौउमिरि नौजवान जो जेको नज़र पियो अचे। सच पुछो त मूंखे इत्मीनान थियो, ख़ुशी थी त हिन ॿार जा एॾा वॾा ख़्वाब आहिनि जेके हिन वक़्तु बि हुनजे अखियुनि में सजायल आहिनि। कहिड़े माहौल में हिन ॿार खे उसरण जो मौक़ो मिलियो हूंदो। एतिरे में उहो पीर मर्द मोटी आयो। उन मुंहिंजे अॻियां गिलास पाणी जो वधायो। मां उन खां पाणी जो गिलास वरितो। उन जे अखियुनि खे बि मूं चिताए ॾिठो। उन में मूंखे इत्मीनान नज़र आयो, हिकु उमेद नज़र आई, हिकु आस नज़र आई। सोचियुमि त हीउ इन जो चहिरे जो जेको नक्शो निगार आहे, जेका पेशानी आहे, जेके ॻल आहिनि, जेके चप आहिनि, ॻिची आहे, उन ते पयल जेके झुरियूं आहिनि, उहे त तमामु वॾो दास्तान पियो ॿुधाइनि त हिन त वॾो सफ़र तइ कयो आहे। ऐं ईअं महसूसु थियो त हुनजो सफ़र को कठिन सफ़र रहियो। जॾहिं हुन मूंखे गिलास हथ में वठरायो पिए त हुनजे हथनि जो लम्स मूंखे महसूसु थियो त हिकु सख़्तु लम्स हुयो। महसूसु थियो त हिन जी ज़िंदगी सवली न रही हूंदी। मां उन खां पुछियो त हीअ अव्हांजी दोस्ती कीअं थी? तव्हां में त हिकु नस्ल जो फ़र्क़ु आहे, विच वारो दर्जो, विच वारो ॾाको ग़ाइबु आहे, अव्हांजी दोस्ती कीअं थी? उन ॿुधायो त मूंखे पंहिंजे घर अंदरि सभ खां वधीक टाइम गुज़ारण जो मौक़ो हिन पंहिंजे पोटे सां मिलंदो आहे। ऐं इहो मुंहिंजी मौजूदगीअ खे पुरलुत्फ़ सम्झंदो आहे। मां हुन जी मौजूदगीअ खे पुरलुत्फ़ सम्झंदो आहियां। इन्हनि ॿिनि जी दोस्तीअ मूंखे उन पूरे घर जे माहौल खे, जंहिं घर जा रहवासी 5 बि थी सघनि था, 10 बि थी सघनि था, मुंहिंजे तसवुर में, मुंहिंजी सोच में वाज़े करे छॾियो त हिन घर जो माहौल कहिड़ो थी सघे थो। जॾहिं हिकु उमिरि रसी त जंहिंजी 70 साल उमिरि आहे, उन जी दोस्ती हिकु अहिड़े ॿार सां आहे जंहिंजी उमिरि 3-4 साल आहे। ऐं उहो नंढो ॿारु वॾे खे खिलाइण जी कोशिशि पियो करे ऐं वॾो खिले पियो। मां सवाल थो कयां दोस्तो त इहो मुंहिंजो ख़्वाबु हुयो, मां ख़्वाबु पे ॾिठो, मां इहो ख़्वाबु पे ॾिठो। छा इहो ख़्वाबु अॼु असांजे हिन माहौल में, हिन ख़िते में हक़ीक़त बणिजी सघे थो? जो अहिड़ी दोस्ती उमिरि रसीद ऐं नौउमिरि ॿारनि जे विच में क़ाइमु थिए। उन्हनि ॿिनि जी दोस्ती पूरे घर जे माहौल खे आश्कार करे। जेका आयत करीमा मूं अव्हांजे साम्हूं तिलावत कई आहे, उसमें अल्लाह तबारक व तआला फरमाता है कि आप लोग अपने आप को लोगों के साथ सब्र कराओ। जो लोग मुझ अल्लाह को याद करते हैं, यानी कि हमारी तबीयतें एक जगह पर टिकती नहीं। क्यों? हुक्म क्यों हुआ? वस्बिर, टिक जाओ, टिक जाओ, यानी मजबूर करो अपने आप को और पाबंद करो अपने आप को, क्योंकि सब्र तो कभी मीठा होता ही नहीं, जो कि अफसोस की बात है कि हमारे अंदर पाया नहीं जाता। खुदा भी उसी लफ्ज को पकड़कर हमें कह रहा है, वस्बिर, यानी कि तुम्हें सुकून नहीं आएगा, तुम्हारी तबीयत में बेचैनी होगी, लेकिन नहीं, टिकाओ, पाबंद करो, सब्र करो और बैठ जाओ उन लोगों के साथ जो मुझे याद करते हैं सुबह के टाइम भी और शाम के टाइम भी। यहां जो इस जगह पर हम जमा हुए हैं, इसकी महफिल की जो भी शक्ल और सूरत बनी है, उसमें कुछ ज़रूरियात होंगी, कुछ हमारी मजबूरियां होंगी, कुछ उसमें लोगों के लिए आसानियां, कुछ ज़रूरी, कुछ गैर ज़रूरी, कुछ इजाफी, ये सब चीज़ें हो सकती हैं।
ہم جیسے یہاں ایک جماعت کی صورت میں بیٹھے ہوئے لوگ اس محفل کے انتظامات پر تنقیدی نظر بھی ڈال سکتے ہیں، سینکڑوں خرابیاں نکل آئیں گی، سینکڑوں خرابیاں نکل آئیں گی۔ اسٹیج کی صورتحال پر وہ تنقید کی پہلو نکل آئیں گے۔ محفل میں بیٹھے ہوئے لوگوں کو دیکھیں، وہاں آپ کو کمی بیشی نظر آئے گی۔ پانی کے نظام کو دیکھیں، وہاں آپ کو کمی بیشی نظر آئے گی۔ لنگر کے نظام کو دیکھیں، وہاں آپ کو کافی کوتاہیاں محسوس ہوں گی، نماز کے حوالے سے، وضو کے حوالے سے۔ اگر کوئی دوسرا شخص ان چیزوں کو بھول کر اس کی کچھ خوبیوں کو دیکھنا چاہے تو وہ یہ کہہ سکتا ہے کہ بھائی ہم تو یہاں اس لیے جمع ہوئے ہیں، جو بھی اضافی، غیر اضافی، ضروری، غیر ضروری چیزیں ہو گئیں، سب چیزوں کے باوجود ہم یہاں اس لیے جمع ہوئے کہ اللہ نے کہا ہے کہ صبر کراؤ ان لوگوں کے ساتھ جو میرا ذکر کرتے ہیں۔ یا یدعون، اس میں جب اجتماعیت کی بات کی گئی ہے، ایک بندے کا ذکر نہیں فرمایا اللہ تعالیٰ نے، جمع کا لفظ صیغہ استعمال کیا گیا ہے کہ یعنی ایک مجمع ہو۔ پھر ایک جگہ پر اللہ تعالیٰ فرماتا ہے مجھے وہ محفل بڑی پیاری لگتی ہے جہاں مختلف شکلوں والے، مختلف رنگ والے، مختلف نام والے، مختلف کپڑوں اور لباس اور کلچر والے سب ایک جگہ جمع ہو جائیں، اللہ تعالیٰ فرماتا ہے۔ اور ان کے جمع ہونے کا مقصد ایک ہو کہ وہ مجھے راضی کرنا چاہتے ہیں، اور اس وجہ سے وہ محفل مجھے بڑی پیاری لگتی ہے۔ پھر اللہ تعالیٰ فرماتا ہے اتنے وہ سارا مجمع مجھے پیارا لگتا ہے کہ قیامت کے دن جس سے ہم سب لوگوں کو ڈرایا جاتا ہے اور ہمیں بتایا جاتا ہے کہ اتنا محشر کا میدان کٹھن ہوگا، جو ہم سن کر ہمارے رونگٹے کھڑے ہو جاتے ہیں۔ اللہ تعالیٰ فرماتا ہے کہ اس دن جس کا آپ تقریروں میں، واعظوں میں، قرآن مجید کی آیات میں تذکرہ سنتے، ایسے کٹھن مشکل وقت میں ان مختلف شکل والے لوگ، مختلف رنگ والے لوگ، مختلف کلچر والے لوگ، مختلف زبان بولنے والے لوگ جب ایک جگہ ایک مرتبہ جمع ہوئے اور مل کر بیٹھے اور میرے لیے بیٹھے، اللہ تعالیٰ فرماتا ہے میں ان کو اپنے عرش کے سائے تلے بٹھا دوں گا۔ محشر کے میدان کی سختی میں، گرمی میں، بے سر و سامانی میں، پیاس کے عالم میں، آپ سوچیں، ذرا سوچیں، لوگ اور ہم سب تو جنت کی توقع لگائے بیٹھے ہیں کہ جنت وہ مقام ہے جہاں سکون ہوگا، آرام ہوگا، اور وہاں نہریں ہوں گی اور پھل ہوں گے، فروٹ ہوں گے، بے شمار چیزیں جس کی خوابناکی اور خوبصورتی کو ہم ہر لمحہ محسوس کرتے ہیں، اور پھر ہم اپنے سجدوں کو بھی بڑھانے کی کوشش کرتے ہیں، رکوع کو بھی بڑھانے کی کوشش کرتے ہیں۔ سب نہیں، شاید مجھ جیسے لوگ کچھ ہوں ایسے، اس وجہ سے بڑھیں تاکہ وہاں ہمیں اور اچھے سے اچھا مقام ملے، بڑے سے بڑا مقام ملے۔ لیکن دیکھیں خدا کی شان، اللہ تعالیٰ فرماتا ہے جو میرے لیے بیٹھے، اپنے آپ کو صبر کرایا اور مجھے یاد کیا، ان کو اس وقت سے پہلے، سارے لوگ گرمی میں ہو سکتے ہیں، محشر کی کٹھن صورتحال میں ہو سکتے ہیں، ان کو میں عرش کے سائے تلے بیٹھاؤں گا۔ اب دیکھو جو خدا کے سائے تلے بیٹھ گیا ہے وہ تو جنت سے بڑھ کر مقام پر پہنچ چکا، وہ خدا کے سائے تلے بیٹھا ہوا ہے، عرش کے سائے تلے بیٹھا ہوا۔ تو اس سے بڑھ کر، یعنی کہ وہ جنت والے اب جنت کے انتظار میں ہیں کہ کبھی وہ کھڑکی کھلے گی تو ہم جنت کی طرف جائیں گے، ابھی میزان بھی لگے گی، دفتر بھی کھلیں گے۔ اللہ تعالیٰ فرماتا ہے ان سے پہلے میں ان کو اپنے عرش کے سائے تلے بٹھا دوں گا۔ آپ خود سوچیں کہ کتنی بڑی کامیابی ان کو مل گئی۔ اگر وہ جنت کے بجائے وہیں بیٹھے رہے تو وہ تو اس سے بڑھ کر ان کی کوئی سعادت ہو نہیں سکتی، عرش کے سائے تلے بیٹھے۔ تو اس کٹھن موقع پر صبر کرانا اور بیٹھنا اور ذکر کرنا اس خوشخبری کا وجہ ہو سکتا ہے، اور کل قیامت کے دن اللہ تعالیٰ ہمیں اپنے سائے تلے بٹھائے گا۔ تو اس پر جتنا بھی ہم فخر محسوس کریں، خوشی محسوس کریں وہ کم ہے،
اللہ تعالیٰ کا ذکر جو ہمیں ملا ہے وہ مرشد کامل کی صحبت سے ملا ہے اور مرشد کامل کی تلقین سے ملا ہے، اور ان کی وجہ سے ہمارے دل جاری ہوئے، ذکر میں زندہ ہوئے، ہمارے زبان پر اللہ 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 کا نام جاری ہوا۔ پہلے اس طرح نہیں ہوتا تھا، پہلے ہمارے زبان پر کچھ اور لفظ ہوتے تھے، کچھ اور طریقے ہوتے تھے، لیکن کیا تبدیلی آئی؟ ایک شخص جو بالکل اس صورتحال کو پہلی مرتبہ دیکھ رہا ہے، وہاں آ کر بیٹھ گیا، چند لمحے صحبت کی، اپنے نفس کو صبر کرایا، اور جب بیٹھا اب وہ محفل سے اٹھ کر جا رہا ہے تو پہلے جو کچھ اور الفاظ نکلتے تھے اس کو تھوڑا بھی کہیں کھٹکا سنائی دیتا ہے تو منہ سے نکلتا ہے اللہ۔ ایسا ہوا ہے آپ کے ساتھ؟ یعنی یہ اگر لفاظی ہو رہی ہے، میں اپنی بات عرض کر رہا ہوں، میں اپنی بات اگر لفاظی ہو رہی ہے تو آپ بلا ٹوک کہہ سکتے ہیں کہ نہیں صحیح، ایسا نہیں ہوتا۔ ہو سکتا ہے کہ 100 میں سے 100% نہ ہو، لیکن ہم اپنے گھروں میں دیکھتے ہیں، ذرا سی ٹھوکر آئی، لڑکا ہو یا لڑکی، بڑا خاتون ہو یا مرد، ذرا سی ٹھوکر آئی اللہ، ہاتھ سے پانی گر گیا اللہ۔ تو یہ کیا اثر ہے، کیا اثر ہے اس اللہ تعالیٰ کے ذکر میں، اور کیا اثر ہے مرشد کامل کی نظر میں؟ کیا فرق پڑ جاتا ہے ہمارے باطن میں، اور کیا روشنی آ جاتی ہے ہمارے سینے میں کہ ہمارے روئے روئے میں اللہ تعالیٰ کے ذکر کے اثرات محسوس ہونا شروع ہو جاتے ہیں۔ تو اس لیے اس سبق کو یعنی 10 دن ہو تو ہم یاد رکھیں پھر بھول جائیں، 10 ہفتے ہم یاد رکھیں پھر بھول جائیں، 10 مہینے یا 10 سال، بلکہ میں تو دیکھ رہا ہوں کہ 50-60 سال سے لوگ اس سبق کو بھول نہیں پا رہے ہیں، کہ جہاں بھی ہیں جب بھی کوئی مشکل آتی ہے اللہ، جب بھی کوئی پریشانی ہوتی ہے اللہ۔ یہ نظر کیمیا ہے، یہ مرشد نے ہمیں خاک سے سونا بنا دیا ہے ان کی نظر میں۔ یہ عرس مبارک حضور پیر مٹھا رحمت اللہ تعالیٰ علیہ، حضور غریب نواز رحمت پور شریف لارکا نوالے، وہ فرماتے تھے کہ جب ہم اپنے ان کی عرس مبارک کے حوالے سے آج ہم جمع ہوئے ہیں جہاں ہم فیض حاصل کر رہے ہیں، وہ فرماتے تھے جب ہم اپنے مرشد کی صحبت میں گئے تو اتنی خوشی ہوئی، اتنا سکون اور سرور ملا کہ ہم سائیکل پر چڑھ کر جنگل میں چلے جاتے تھے جہاں کوئی بھی نہ ہو، کیونکہ بعض اوقات بے اختیار ہو جاتا ہے آدمی، وہ جان بوجھ کر کرنا اور بات ہے، لیکن بعض اوقات بے اختیار ہو جاتا ہے، خوشی اور مسرت میں بے اختیار ہو جاتا ہے۔ کہتے تھے ہم جنگل میں چلے جاتے تھے، پھر وہاں ہم ان کے الفاظ کہ ہم رقص کرتے تھے، کہتے تھے سبحان اللہ کیسا پیر مجھے ملا ہے، میری زندگی میں کیا خوشگوار تبدیلی آ گئی ہے، مجھے ایک سمت مل گئی ہے، مجھے اللہ تعالیٰ کی محبت مل گئی ہے۔ تو کہتے تھے کہ ہم اپنے اس جنگل میں وہ اپنے آپ کو اس ترنگ میں کھڑے رہتے تھے اور وہ مرشد کو یاد کرتے تھے، اور یہ محبت تھی ان کی کہ فرماتے تھے کہ وہ اس ایک عالم ایسا بھی ہوا کہ جتنی چیزیں گھر میں تھیں وہ خود فرماتے، وہ سونا چاندی جو کچھ بھی تھا وہ ایک موقع پر ان کی ایسی کیفیت ہوئی کہ وہ ہمیں دل میں آیا کہ مرشد کو پیش کریں، ان کی دل میں یہ خیال آیا۔ کہتے ہیں کہ وہ سوچا کہ لے جائیں گے بازار میں، جب سونار کو دیں گے تو سونار کو دکھاتے دکھاتے قیمت بتائے گا تو ہماری نیت بدل نہ جائے، تو کہتے ہیں وہ جتنی بھی چیزیں تھیں تھوڑی تھیں یا زیادہ، ان کو جمع کیا، ان کو کوٹا اور ان کی ایک گیند بنا لی، اور پھر لے گئے جوہری کے پاس، جو اس نے پیسے دیے جتنے بھی وہ جا کر مرشد کے حوالے کیے۔ یہ کیسے ہو رہا ہے؟ حضرت صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ عنہ کو یاد کریں، یہ نقش بندی سلسلہ ہے، یہ صدیقی سلسلہ ہے جس کی بنیاد محبت پر رکھی گئی ہے، اس لیے اس سلسلہ عالیہ میں سب سے زیادہ محبت پر زور دیا جاتا ہے کہ جتنی مرشد سے محبت بڑھے گی اتنا زیادہ فیض اور فائدہ حاصل ہوگا، اور مرشد کو اپنے لیے کعبہ اور قبلہ سمجھے
اور اپنے دل کے رخ کو ہمیشہ اس کی طرف سیدھا رکھے. جس طرح خانہ کعبہ کی طرف ہم رخ کر کے نماز پڑھتے ہیں، اگر رخ ہمارا پھر جائے تو وہ نماز ادھوری رہ جاتی ہے. تو یہ محبت کے سلسلے کو قائم رکھنے کے لیے دل کا رخ اپنے روحانی قبلہ و کعبہ مرشد کی طرف رکھنا یہ لازم ہے. اگر اس سے ذرا سا بھی ہمارا رخ پھرا تو وہ محبت اور وہ سلسلہ کا جو فائدہ ہے وہ مکمل نہیں ہو سکے گا. تو حضرت سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالیٰ نے حضور علیہ الصلوۃ والسلام کی خدمت میں ایک موقع پر چیزیں لے کر آئے تھے. عمر فاروق رضی اللہ تعالیٰ عنہ بھی چیزیں لے کر آئے تھے. حضرت عمر رضی اللہ تعالیٰ نے جو بڑے صاحب رائے اور حضور علیہ الصلوۃ والسلام کے بہت پیارے اور بہت ہی عظیم خلیفہ راشد، وہ کہتے ہیں کہ میرے دل میں خواہش ہوئی کہ ہر دفعہ حضرت ابو بکر آگے ہوتے ہیں، اس مرتبہ میں ان سے بازی لے جاؤں. تو میں اپنے حساب سے کافی چیزیں لے آیا. تو حضور نے وہ چیزیں دیکھی اور فرمایا کہ کیا چیزیں لے آئے ہو، کیا چھوڑ کر آئے ہو؟ تو میں نے عرض کیا کہ جو اسباب تھا وہ اکٹھے کیا، آدھا گھر کے لیے چھوڑا، آدھا آپ کی خدمت میں ہے. آپ خوش ہوئے. ابو بکر رضی اللہ تعالیٰ نے سے پوچھا کیا لے کر آئے ہو؟ تو اس نے عرض کیا یا رسول اللہ، گھر میں جو بھی مال و اسباب تھا وہ سب اکٹھے کیا. گھر کو جس طرح علماء سے سنا ہے، یا آپ یہ داتا صاحب بھی کشف الموجود میں یہ بیان کرتے ہیں، آپ دیکھ سکتے ہیں. میں نے گھر کو پھر جھاڑو پھیرا ہے، اور وہ جھاڑو پھیر کر کوئی بھی دنیاوی چیز گھر میں نہیں چھوڑی ہے، وہ جھاڑو بھی لے کر آیا ہوں. تو حضرت عمر فرماتے ہیں ہم سمجھ گئے کہ حضرت ابو بکر سے اس محبت کے میدان میں، اس قربانی کے میدان میں بازی لے جانا مشکل ہی نہیں، ناممکن ہے. وہ شہ سوار تھے عشق رسول صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے. تو ہمارے مرشد کے مرشد پیر مٹھا سین رحمۃ اللہ علیہ نے وہ صدیقی وصف کا ایک جھلک ہمیں سکھائی کہ اس طرح مرشد کی بارگاہ میں ہم گئے. ہمارے مرشد حضور قبلہ خواجہ سونا سین رحمۃ اللہ علیہ وہ ٹرین میں سفر کر رہے تھے. جس ٹرین پر حضرت پیر مٹھا صاحب رحمۃ اللہ تعالیٰ علیہ کو گزرنا تھا وہ چنی گوٹ، تو وہاں یہ ٹرین نہیں رکتی تھی، یہ ایکسپریس تھی. تو ان کی دل میں خیال آیا کہ اب میں کیا کروں کہ حضرت وہاں جائیں گے، کسی سواری کا بندوبست نہیں ہوگا. تو وہ واقعہ تو آپ خود پڑھ سکتے ہیں آپ کے سوانح حیات میں. صرف اس نیت سے کہ میرے مرشد کو سفر پیدل نہ کرنا پڑے، وہ ایکسپریس چلتی ہوئی ٹرین سے جو بھی اس کی رفتار تھی اس سے انہوں نے چھلانگ لگائی. وہاں سے وہ چنی گوٹ قریب تھا، ٹرین آگے جا کر رکنی تھی، جلال پور پیر والا یا کوئی اور اسٹیشن تھا. تو چھلانگ لگائی، لوگ پریشان ہو گئے اور کہ یہ کیا ہوا، اور یہاں آپ کا کسی کو پتہ ہی نہیں چلا. وہ جلال پور پیر والا آ گیا، کہا کہ مولوی صاحب کہاں ہیں؟ تو مولوی صاحب تو نظر نہیں آ رہے. حضور پیر مٹھا صاحب رحمۃ اللہ تعالیٰ علیہ وہ فکر مند ہوئے. جب اسٹیشن پر اترے تو جب پلیٹ فارم سے باہر آئے دیکھا تو آپ حضور سونا سے رحمۃ اللہ علیہ ہمارے مرشد وہ جیپ لے کر کھڑے ہیں اور ادب سے ہاتھ باندھے ہوئے. حیران ہو گئے، آپ تو ہمارے ساتھ سفر کر رہے تھے، آپ کب ہمارے گاؤں گئے اور وہاں سے جا کر جیپ لی ہے اور یہاں پہنچے، یہ کیسے ہوا؟ تو یہ محبت اور یہ تعلق تھا مرشد کے ساتھ. پھر آپ دیکھیں حضور پیر مٹھا سے رحمۃ اللہ علیہ نے جو منقبتیں فرمائی ہیں اپنے مرشد کے شان میں، اور پھر آپ دیکھیں حضور سونا سے رحمۃ اللہ علیہ نے جو اپنے مرشد کے شان میں جو منقبتیں پڑھی ہیں، مرشد مربی مہرباں کر صاف دل جو ہی سہن ہن قید کھاں آزاد کر تا ونی دساں پنجو وطن. وہ کہتے ہیں مرشد مجھے میرے دل کو ایسا صاف کر دے کہ مرشد کی محبت کے علاوہ دل میں اور کچھ باقی ہی نہ رہے. تو یہ ایک روحانی سفر ہے، یہ ایک روح کی ضرورت ہے، یہ ایک قلب کی ضرورت ہے جس کو ہم پورا کرنا چاہتے ہیں. یہ ایک بنیادی سبق ہے. دو چیزوں کا ابھی تک ذکر ہوا ہے، ایک اللہ تعالیٰ کا ذکر قلبی، اور دوسرا مرشد کامل کی محبت. اور 3 مثالیں عرض کی گئی ہیں. حضرت ابو بکر صدیق رضی اللہ تعالیٰ نے، حضور پیر مٹھا سائیں رحمۃ اللہ تعالیٰ علیہ، حضور پیر سونا سی رحمۃ اللہ تعالیٰ علیہ. تو اب ہم اور آپ اپنے آپ کو دیکھیں کہ ہم کہاں کھڑے ہیں. کتنی محبت
اور کتنا تعلق مرشد کے ساتھ ہے اور کتنا ربط ہمارا مضبوط ہے. اس کے بغیر طریقت میں چلنا بہت ہی مشکل ہے، کیونکہ ہم ایک ایسے صورتحال میں آ جاتے ہیں کہ جن کے سندھی میں چوندا نا واراسڑی زمین، واراسي زمین میں اواں پانی ॾियणु شروع کयो، उहा واراسي زمین باسيندي کان، مٽ هاريو کون باسيندي، واٹر کورس کھولے چھڏيو، उहा باسيندي کون، پاڻي آئي کون. اساں جا کيترا ماڻهو محبت جي معاملے میں مرشد کامل سان محبت جي معاملے میں کتے آهن उहो उन्हनि खे پتو हूंदो، उहे चवंदासीं असांखे त कुझु मिलियो ई कोन، असांखे कुझु फैज़ कोन मिलियो، असांखे को मक़ाम कोन मिलियो، असांखे कुझु दर्जो कोन मिलियो. दोस्तो ही सबक़ु छा थो ॾिनो वञे हिते कि दस्त बकार दिल बयार. वाइदो कहिड़ो कयो आहे? हथ कमकार ॾे रखो, दिलि मुर्शिद सां लॻायो. इहा ॻाल्हि चई वई आहे. इहो त कोन चयो आहे तव्हांखे जेको आहे सो फलाणो मंज़िल ऐं मतिलबु त उहो जलवो या जेको मक़ाम या कोई जीअं उहो बलोच खे शौक़ु थियो त पखी उॾामंदा था, वतन मां छो न उॾामां? असां बलोच सां माज़रत, असांजा भाइर आहिनि, प्यारा आहिनि, हुनखे शौक़ु थियो ॼमंदा उॾामंदा वतन, सिरण बि उॾामे, बाज़ बि उॾामे, मां कहिड़ो ॾोह कयो? मूंखे बि उॾामणु अचे थो. पेहा ठाहींदा आहिनि जुअर जे फसलुनि में. हाणे त हिन इलाइक़े जा माण्हू बि जुअर इस्तेमालु कंदा हुआ. असांजे उन दरिया जे हुन भर बि जुअर इस्तेमालु थींदी, पर जुअर हाणे नापैद थी वई आहे. हाणे कणिक था इस्तेमालु कयूं, पर जुअर जी मानी जो पंहिंजो मज़ो हूंदो आहे, सिहत लाइ बि बहितरीनु हूंदी आहे. पर हाणे त उहो रवाजु, असां हिकु भेड़ चाल जो शिकार आहियूं न, जंहिं रुख ते ॿिया था हलनि. हिकिड़े कार वारे जे हीअं मोड़ियो रस्ते तरफ़ गाॾी, अॻियां थोरी रश नज़र आई त ॿियो बि उनजे पोयां, टियों बि उनजे पोयां, चोथों बि उनजे पोयां. उहे भेड़ चाल वारी आदत असांजी रहे थी. सो बहरहाल उनजो जुअर जे फसल में वॾो पेहो हुयो, उहो बलोच मथे, बलोच साहिबु मथे पेहे ते चढ़ियो, हिन ॿाह में बि छॼ ॿधईं, हिन ॿाह में बि छॼ ॿधईं. छॼ में अन्न छणबो आहे, उन मां मिटी मर गंद साफ़ कबो आहे. औरतूं कंदियूं आहिनि, असां मर्दनि खे बि आर न हुअणु खपे. उहो छॼ ॿधईं, चई बाबा सिरण उॾामे पई, ॻिझ उॾामे पई, मां छो कोन उॾामंदो? पेहो तक़रीबन को 12-13 फुट मथे, छो त जुअर जो फसल तमामु कदावर थींदो आहे, उन तां झार हकलणी हूंदी आहे. सो हिन ज़ोर ज़ोर सां उहे ॿाहूं हलायूं, हिकिड़ो ॿियो टियों चोथों पंजो, ॾिठईं त हा भली हाणे थोरो हवा फासे पई छॼनि में, ऐं ॾिनई टपो. चई बाबा हाणे ज़ोर ज़ोर सां कंदुमि, मुंहिंजा पर ॾाढा हथ पेर हईं, पर उहो छॼ छा हुनजो वज़न सहंदा, धूड़ियो वञी ज़मीन ते की हमरा ॾंद बि वॼी पिया. सो दोस्तो, छा असां बि छॼ ॿधी ऐं मथां टपो ॾियूं? हिन में सिलसिलो इहो आहे त पंहिंजे ज़ाहिर खे दुनिया में मशगूल रखो ऐं पंहिंजे बातिन खे पंहिंजे मुर्शिद सां, अलाह जी ज़ात सां ज़िक्र जे ज़रिए वाबिस्त रखो. इहो तवाज़ुन रखिणो आहे. इन जे करे असां सभई इन सिलसिले खे भरपूर तरीक़े सां सम्झूं ऐं अर्ज़ु कयो थो वञे, हिन इलाइक़े जे माण्हुनि जे मथां मुश्किल वक़्तु गुज़रियो आहे, जॾहिं बारिशूं थियूं हुयूं सख़्तु तरीन, जंहिंजे करे बेपनाह पाणी आयो. बेहद अफ़सोस थियो जॾहिं ख़ैरपुर नातन शाह जो शहर मुतासिर थियो, सॼो शहर ख़ाली थियो. इंतिहाई दुखदायक सूरत हाल मालूम थी. केतिरा माण्हू बेघर थिया, घर उन्हनि जा किरी पिया. उहे वीचारा एॾे वॾे तारीख़ी शहर खे ख़ाली करे उन्हनि खे वञिणो पियो. वरी उनखां बाद इहो जेको पाणी बारिश जो जबलनि खां, पहाड़नि खां, डैमुनि खां हलंदो पियो आयो, मेहड़ ताईं अचे पहुतो. मेहड़ जे बारे में मालूम थियो त मेहड़ वासियुनि हिमत कई ऐं पंहिंजे रब ते भरोसो कयो, पाण ते भाड़ियो. वल्लज़ीन जाहदू, जेके महिनत कंदा, अल्लाह फरमाए थो, जेके महिनत कंदा, फीना लनहदियन्नहुम सुबुलना, उन्हनि खे असां रस्ता ॾेखारींदासूं. मेहड़ वारनि हिमत कई, गॾिजी आया, मिली वेठा ऐं उन्हनि पंहिंजे उन ॻोठ तारीख़ी, उन पंहिंजे शहर खे जंहिंमें इल्मी, सियासी, समाजी मशहूर शख़्सियतूं गुज़रियूं आहिनि, उनजो उन्हनि रंग ॾेखारियो त उन्हनि छा उन्हनि पंहिंजे उन
इन रहनुमाउनि खां हासिलु कयो हो, उहे मुतफ़िक़ थी विया, गॾिजी विया, हिकु आवाज़ थिया ऐं उन्हनि पोइ किथे बंद ॿधा, किथे आवाज़ मथे कयो, किथे माण्हुनि खे होशियारु कयो, बेदार कयो। इन इत्तिफ़ाक़ ऐं इतिहाद जे करे उन्हनि पंहिंजे उन ख़ूबसूरत शहर मेहड़ खे बचाए वरितो। अव्हांखे आफ़रीन हुजे, या अव्हांजी हिमत आहे। इन मां इहो सबक़ थो मिले त अहिड़ी मुश्किल सूरत हाल में असां सभिनी खे मुतफ़िक़ थियण जी ज़रूरत हूंदी आहे। उन मुश्किल सूरत हाल में जॾहिं असां मुतफ़िक़ थी यक आवाज़ थी अॻिते वधंदा आहियूं त पोइ इंसानु पहाड़नि खे बि शिकस्त ॾेई सघे थो, तूफ़ाननि खे बि शिकस्त ॾेई सघे थो। उहो सैदी चयो आहे त इंतिहाई मामूली जिसामत आहे कील जी, पर कील जंहिंजी का हैसियत ई कान्हे, उहो कील जो पूरो लश्कर जेकॾहिं गॾिजी पवे, छो त उहे ज़मीन में अंदरि रहंदियूं आहिनि, उहो सैदी थो चवे उहो पूरो लश्कर गॾु थी पवे जंहिंमें अलाए केतिरियूं कीवलियूं हूंदियूं ऐं उहे पूरो लश्कर शींहं जे मथां हमिलो करे ॾिए, त सैदी चवे त उहो कीवलियुनि जो लश्कर शींहं जी खल उधेड़े छॾे। इन्हनि कील में जेका नंढड़ी आहे उन में इत्तिफ़ाक़ जे करे एॾी ताक़त थी अचे त इंसानो, अलाह ताला फरमाए थो तव्हां चओ वातसिमू बिहब्लिल्लाह जमीआ, मुतफ़िक़ थियो, मुतहिद थियो, इंतिशार ख़तमु कयो, इफ़्तिराक ख़तमु कयो। साईं हीअ हिन सां त मुंहिंजो जहिड़ो आहे, उहो त मूंखे वणे कोन, मां ॾाढो मुड़ुसु आहियां, हू कमज़ोर आहे, मूं वटि 50 एकड़, हुन वटि त कुझु बि कोन्हे, मां मच्छी मानीअ वारो, हो त दाल रोटी वारो, फ़क़ीरो दोस्तो, या हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी तइलीम कोन आहे। असां सभु इंसान, सभु हुज़ूर जा उम्मती आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन इरशाद फरमायो, तव्हां सभु बराबरि आहियो, तव्हां सभु आज़ादु आहियो। फरमाईंदा तव्हां सभु आज़ादु आहियो, तव्हां मुंहिंजा कंहिं कारे खे भूरे जे मथां का बरतरी कोन्हे मिलियल, न वरी भूरे खे कंहिं कारे जे मथां बरतरी मिलियल आहे। तव्हां सभु हिकु जहिड़ा आहियो, पर बहितर उहो शख़्स आहे जंहिंमें सब्र आहे, जंहिंमें बर्दाश्त आहे, जेको अलाह जी रज़ा में राज़ी थो रहे, जेको ॿियनि जे लाइ मददगार आहे, उहो अलाह ताला खे वधीक पसंदि आहे। त इन मौक़े मां जेको तव्हां मेहड़ वारनि सुठो मिसाल पेश कयो आहे, सभिनी लाइ असांखे इहो सबक़ु आहे त असां बि अहिड़ी मुश्किल सूरत हाल में न सिर्फ़ु बल्कि उमूमी सूरत हाल में बि मुतहिद ऐं मुतफ़िक़ रही अहिड़ी नागहानी आफ़तुनि जो मुक़ाबिलो कयूं, छो त अलाह तबारक व तआला चाहे थो त फ़इन्न मअल उस्र युस्रा, मुश्किलात में तव्हांखे विधो वेंदो त तव्हांखे पंहिंजी असलियत यादि ईंदी। इब्राहिम अलैहिस्सलाम, अल्लाह ताला फरमायो तूं कुर्बानी कर, मुख़्तसिर वाक़ियो, उठ कुर्बान कयूं, वरी हुकुम आयो प्यारी शइ कुर्बान कर, 2 कयूं 10 कयूं, माना वरी खा पियो अचे। तव्हां त उलमा सगोरा मूंखे ॿुधाईंदा, पाण क़ुरान मजीद मां पढ़ी ॾिसो, केतिरा उठ कुर्बान कयूं, अञा कुर्बान प्यारी शइ। पोइ सम्झ में आयो त मूंखे त सभ खां प्यारो पंहिंजो पुटु इस्माइल अलैहिस्सलाम, मुझे सबसे ज़्यादा अजीज़ तो वो है। तो इस्माइल अलैहिस्सलाम को उन्होंने समझा खुदा की मशीयत ये है, खुदा के खलील थे, अजीम शान नबी थे, वो नबियों के बावालिद हैं, हमारे मोहतरम हैं, मुअज़्ज़म हैं, सब अंबिया का एहतराम हम पर वाजिब है। तो इब्राहीम अलैहिस्सलाम अपने फ़र्जंद को लेकर गए। फिर आप तो हमेशा ये वाक़ई उलमाए किराम की ज़ुबानी सुनते रहते हैं। फिर शैतान आया, फिर जो भी मरहले हुए, ताकि वो मिन्ना के मैदान में पहुँचे। फिर वहाँ जो है वो इस्माइल अलैहिस्सलाम की आंखों को उन्होंने पट्टी बांधी, वो वाक़या भी आपने सुना हुआ। अब सवाल पैदा होता है कि अल्लाह तबारक व तआला को इस सारे अमल से मकसूद खुदा के सामने क्या था, वो तो अल्लाह ही बेहतर जानता है। लेकिन चूंकि अल्लाह ताला फरमाता है कि आप अपने अकल और सोच से काम ले, तो नाक़िस ख्याल है, सही हो सकता है, गलत भी हो सकता है। अल्लाह तबारक व तआला ने इब्राहीम अलैहिस्सलाम की ऐसी सूरत हाल में उसको डाला, ऐसी मुश्किल में उसको डाला, ताकि इब्राहीम अलैहिस्सलाम को खुद अपनी हकीकत का पता चले कि मेरी मोहब्बत कितनी ज़्यादा है, मेरा अज़म कितना बड़ा है, मेरा हौसला कितना बड़ा है, मेरा दिल कितना बड़ा है कि यार के नाम पर अपने बेटे को भी कुर्बान करने के लिए तैयार हूँ। तो अल्लाह ताला इब्राहीम अलैहिस्सलाम को अपनी हकीकत से
ان کی اپنی حقیقت سے آشنا کروا رہے تھے. ابراہیم تم فرما رہے تھے نا میرے یقین میں اضافہ ہو, میں جانتا ہوں کہ تم رب ہے, لیکن میں چاہتا ہوں کہ میرے یقین میں اضافہ ہو. تو ایسی سچویشن میں ڈال دیا جس میں انسان کو, کتنے انسان پیٹھ پھیر کر بھاگ جاتے. بھائی یہ کیسے ہو سکتا ہے؟ خدا کو ابراہیم علیہ السلام کے بیٹے کی خون کی ضرورت نہیں تھی, گوشت کی ضرورت نہیں تھی. اس آزمائش سے ابراہیم علیہ السلام کو اپنی اس عظمت سے اللہ تعالیٰ روشناس کروا رہا تھا. جب انہوں نے چھری پھیری تو انہوں نے سمجھا بیٹا میں نے قربان کر دیا. جب پٹی ہٹائی دیکھا میں نے دمبا ذبح کیا. اسماعیل علیہ السلام سامنے کھڑے مسکرا رہے ہیں. اور اس ابراہیم علیہ السلام کو پتہ چل گیا, علم ہو گیا کہ مجھ پر خدا کا کتنا فضل ہے اور میرا دل خدا کی محبت سے لبریز ہے اور میں اللہ کے حکم کی بجاوری کے لیے تیار ہوں. تو دوستو یہ جو آزمائش میں خدا ڈالتا ہے نا ہمیں تکلیف میں, تو اللہ تعالیٰ ہمیں اپنی ہمت سے روشناس کرواتا ہے. تمہارے بازو میں کتنی طاقت ہے, تمہارے دماغ میں کتنی صلاحیت ہے, تمہارا حوصلہ کتنا بلند ہے. تم واقعی قابل تعریف ہو میرے دوستو. سب جتنے یہاں بیٹھے ہو تم سب لاجواب ہو. اواں سب لاجواب آئے ہو, اواں سب بے مثال آئے ہو, اواں بہترین آئے ہو. موں جڑے انسان اواں جڑا مانو ڈٹھائی کو نہ ہے جن میں ایڈی محبت ہے, ایڈو حوصلو ہوجے جو ایڈی مشکل صورت حال گزارن کھا پو اج ہن خطے میں اواں گجی ویٹھا ہو. اج محبت وچاہی محفل بھی منعقد کئی اثر. مجھے یقین آئے ان مشکل صورت حال میں, ان تکلیف دہ صورت حال میں اواں اتی بیٹھا ہو ऐं अवां पहिरियां खां वधीक महिनत कंदो. उहो जिरेब ज़मीन जो जेको अव्हां खे अॻु में 20 मण ॾींदो हो, तव्हां महिनत सां अलाह जे फज़ल सां ऐं अलाह जे रहम सां उन 20 जे बजाए 30 मण हासिल कंदो. उन एकड़ मां अवां 60 मण हासिल कंदो, बल्कि 70 हासिल कंदो. उहो अंग अखरनि जी ॻाल्हि त ख़ुदा वटि आहे कान, अंग अखर असां वटि हूंदा आहिनि. अलाह उन में वरी अहिड़ी बरकत विझंदो, अहिड़ी रहमत विझंदो, छो त अलाह ताला फरमाए थो जॾहिं तव्हां मूंखे यादि था कयो मां अव्हां खे यादि थो कयां. हाँ, अल्लाह ताला ईअं त यादि कोन थो करे न जीअं असां अल्लाह ताला खे यादि था कयूं. उन जो यादि करणु उन जो शान मुताबिक़. गदागर कंहिं वॾेरे खे यादि कंदो आहे त उहो साईं, ओ क़िबला, ओ वॾेरा, ओ हाजी, ओ हाफ़िज़. गदागर ईअं यादि कंदो न. उहो जेको सेठ आहे बिना तशबीह ऐं तमसील जो, हुनखे कीअं यादि कंदो? उहो त वरी ॿिए तरीक़े सां यादि कंदो, नवाज़ींदो हुनखे. त अल्लाह ताला जी जेका यादि आहे उहा अल्लाह ताला जी यादगिरी रहमत जी सूरत में हूंदी आहे. अव्हां जे दिलनि में रहमत नाज़िल थींदी अल्लाह ताला जे तरफ़ां. अव्हां जे दिलनि में सुकून पैदा थींदो, अव्हां जे रिज़्क़ में, अव्हां जे रोज़ीअ में, अव्हां जे घरनि में, अव्हां जे माल में, अव्हां जे मता में, अव्हां जे ज़मीनुनि में बरकत ई बरकत थींदी. पर हिकिड़ो कमु करिणो आहे, उठ बांध कमर क्या डरता है, कमर ॿधो, उथो ऐं बीह रहो. कंहिंजे हथनि ॾे न आहे ॾिसणो मुंहिंजा दोस्तो, कंहिंजे हथनि ॾे न आहे ॾिसणो, अल्लाह ॾे ॾिसणो ऐं पंहिंजे कुवत बाज़ू ते भरोसो करिणो आहे. लैस लिल इंसान इल्ला मा सा. इंसान खे उहो मिलंदो जेको उहो महिनत थो करे. पहिरियां खां महिनत ॿीणी करे ॾेखारियो. अचो त असां अज़म कयूं पहिरियां खां ॿीणी महिनत कंदासूं, पंहिंजे ज़मीनुनि में, पंहिंजे माल में, पंहिंजे कारोबार में, पंहिंजे रिज़्क़ में. इंशाअल्लाह अल्लाह ताला जी तरफ़ां रंग ही रंग हूंदा, बरकतूं ही बरकतूं हूंदियूं. नौजवानों को गुजारिश है कि वो अपने तैलीम की तरफ तवज्जो दें. हमारे बेटे और बेटियां, असांजा छोकरा ऐं असांजी छोकिरियूं पंहिंजे पूरी तवानाई ऐं सलाहियत इल्म लाइ वक़्फ़ कर, बहितरीन तैलीम हासिल कयो. को बि शॉर्टकट इख्तियार करण खां बिल्कुलु बचो. अवां मुश्किल रस्ते खे इख्तियार करण खां न कीबायो. जेकॾहिं मुश्किल रस्ते इख्तियार करण खां कीबाईंदव त पोइ अव्हां खे अॻिते हली ॿीणी तकलीफ़ ईंदी, टीणी महिनत करणी पवंदी. तंहिंजे करे अॼु ई उहा महिनत कयो त जीअं अॻिते हली अव्हां लाइ आसानी थिए. छो अल्लाह ताला शर्त लॻाए छॾियो आहे त मुश्किल खां पोइ आसानी ईंदी. असांजा नौजवान छोकिरा ऐं छोकिरियूं तैलीम लाइ भरपूर महिनत कनि. वालदेन खे तलकीन कजे थी त पुटनि वांगुरु ई नियाणियुनि खे बि अहमियत ॾियो, उन्हनि में फ़र्क़ु न कयो. उन्हनि खे तैलीम जहिड़ी पुटनि खे ॾियारियो था ओड़ी नियाणियुनि खे तैलीम ॾियारियो ऐं उन्हनि खे अख़्तियार ॾियो त उहो पंहिंजे मुस्तक़बिल जो फ़ैसिलो करणु, पाण करणु सिखणु.
ऐं उहे महिनत करे सुठी तइलीम हासिलु कनि ऐं उन सां गॾु केॾो न भलो थिए जो असांजा नौजवान छोकिरा ऐं छोकिरियूं पुट ऐं न्याणियूं इन तइलीम हासिलु करण दौरान नंढड़े कारोबार जी शुरूआति करे छॾनि, को नंढड़ो कारोबार सोचे छॾनि, उन कारोबार जी बिस्मिल्लाह करे छॾनि, नंढड़ी इब्तिदा थींदी, इंशाअल्लाह अॻिते हली उन में अलाह ताला कंदो बरकत ऐं इज़ाफ़ो थींदो, हूअं बि कारोबार खे सेटल थियण में टाइम लॻंदो। सो तइलीम बि पिरायो ऐं वापार ऐं तिजारत तरफ़ हाणे खां ई अव्हां तवजो ॾियो ऐं उन सां गॾु जे अव्हां कुझु हुनुर सिखी वठो त इहा त अञा सोने ते सुहागो थी वेंदो। प्लम्बिंग आहे, इलेक्ट्रिशियन आहे, दर्ज़को कमु आहे, ड्राइवरी आहे, बारबर वारो कमु आहे, जेके बि अव्हां कमु सिखी सघो था उहे कमु सिखो, हुनुर सिखी वठो। इन जी ॿाहिरीं दुनिया में वॾी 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 अहमियत आहे पई। हूअं बि चयो वियो आहे त हुनर वारो बादशाह। ऐं जॾहिं बि असां ॿाहिरि सभई कंहिं बि दोस्त खे मुश्किल में ॾिसूं त असां उन खां मुंहुं मोड़े न हलिया वञूं, असां उन जी अॻिते वधी मदद कयूं। छो त असांजे प्यारे आका मौला हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत हुई जो पाण अव्हां ॿुधो आहे त हिकु दफ़े मके खां निकिरी विया पिए त हिकिड़ी पौड़ीअ खे ॾिठूं, वॾी गठड़ी खयों पिए वई, उन्हनि खे पाण वञी खीकारियूं, उन खां हाल अहिवाल पुछूं, काॾे पई वञे, चई मां मको छॾियो वञा पई, छो पई वञे, त हुन चयो हिते हिकु नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक जादूगर पैदा थियो आहे जेको असांजे बुतनि खे ग़लति थो सम्झे ऐं हिकु अलाह जी पैरवीअ जो हुकुम थो ॾिए। मूंखे अफ़सोस थो थिए त उहो उनजे साम्हूं मां थी वियसि त मूं ते न उनजो जादू असरु करे। पाण फरमाए एॾी वॾी गठड़ी खयों पई वञी, असांखे इजाज़त ॾे त असां तुंहिंजी मदद कयूं। ॿुधो आहे सही वाक़ियो, आपने सुना है वाक़या, इतना बोझ उठा कर जा रही हो, उस बूढ़ी ने अपना वो वज़न हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम के हवाले कर दिया। अब हम अपने आप को वहाँ रख कर देखें, हम तो यूं करके देखते चले जाते। मैं अपनी बात कर रहा हूँ कि भाई ये बुढ़िया पता नहीं कौन है, मुंह फट होगी, बद अखलाक होगी, पता नहीं वो लड़ न पड़े। हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम ने ये नहीं सोचा, गठड़ी सर पर रखी, वो बुढ़िया आगे जा रही है, हुजूर अलैहिस्सलाम गालिबन पीछे पीछे जा रहे हैं और उनसे बातें किए जा रहे हैं, मीठी मीठी बातें, दुनिया भर की बातें, हंसने वाली बातें, मुस्कुराने वाली बातें। वो बुढ़िया का दिल खुश हो गया, उसका दिल वो जैसे जैसे गुफ्तगू होती चली गई तो उसका दिल खुलता चला गया, उसका गम का बोझ हल्का होता चला गया। चलते चलते जब उनके घर तक पहुंचे तो उसने कहा कि कितना प्यारा नौजवान है, तुम्हारे साथ ये सफ़र मुझे बहुत अच्छा लगा, इतनी तूने मेरी मदद की है। उसने उनके अखलाक की बेपनाह तारीफ की। बाकी तो आपने ये सारा वाक़या सुन रखा है, तो हम भी अपने भाई को तकलीफ में देखें, हम भी अपने भाई को तकलीफ में देखें तो आगे बढ़कर मदद का हाथ बढ़ाएं। सुन रहे हैं दोस्त आप, वल्लाहु फी औन अल अब्द मा कान अल अब्द फी औन अखी। अल्लाह उस बंदे की मदद में होता है जो बंदा अपने दोस्त की मदद में होता है। अल्लाह आपका मददगार हो तो फिर और क्या चाहिए। उम्मीद है कि मैं भी और आप हम सब इस पर अमल करेंगे। और जो आजकल की सूरत हाल चल रही है, हमें इतना इल्म भी नहीं होता, अधूरी मालूमात होती है सियासी सूरत हाल की। पहले तो सियासी सूरत हाल से सब दोस्त बाखबर रहा करें। जो ना इस तरह के अफवाह चल रहे होते हैं अखबारों में, सोशल मीडिया पर, यूट्यूब पर, न्यूज़ चैनल्स में, उन अफवाहों पर कान न धरा करें। समझ रहे हैं? सही सूरत हाल क्या है उस खोज में रहा करें कि असल सूरत हाल क्या है। किसी के एक जुमला सुनकर हम उस पर ईमान ले आते हैं, हाँ बस वो तो बिल्कुल ये सही कर रहा है, बिल्कुल बिल्कुल आप वो एक लफ्ज़ बोलेगा, हम 10 और कड़वे कसीले लफ्ज़ उसमें शामिल करेंगे, वो ऐसे का तैसा। फ़ायदा क्या हुआ? तो अर्ज़ ये है कि इस तरह की फजूल बहस मुबाहिसे में हम नहीं पड़ेंगे। अपनी तवानाई बर्बाद करें, अपना मुंह खराब करें, अपना दिमाग खराब करें, अपने मन को काला करें, बोझल करें। समझ रहे हैं आप दोस्त? ऐसे फजूल बहस मुबाहिसे में हम नहीं पड़ेंगे। हाँ, ये ज़रूर है कि सियासी सूरत-हाल से बाखबर रहेंगे और हम खोज लगाएंगे कि असल हकीकत क्या है, सच्चाई क्या है। जी सिंधी में चवंदा आहिनि खंभ मां कांव, इहो त बाबा तॾहिं सोशल मीडिया बि कोन हुई, तॾहिं त यूट्यूब ऐं ट्विटर ऐं फेसबुक बि कोन हुया, तॾहिं ई खंभ मां कांव थी वियो। हाणे त अलाए केतिरा रस्ता खुली विया आहिनि, हाणे त खंभ मां अलाए छा बणिजी थो वञे।
तो इन जे करे दोस्तो हक़ीक़त जी खोज में रहो। सच्चाई जेका है सोन वांगे हूंदी आहे, उहा सवली कोन मिलंदी आहे। सच्चाई के तलाश करण लाइ, सच को तलाश करने के लिए मनु मिट्टी को छानना पड़ता है, मनु मिट्टी, टनु मिट्टी, फिर इतनी जरी सोने की मिल सकती है। तो इसलिए सच्चाई इतनी आसान नहीं है कि हम हर एक की बात पर ईमान ले आए, हाँ हाँ ये सही कह रहे हैं, और फिर हम अपना एक माइंड बना लें कि भाई ऐसा तैसा है, वो वैसा वो ऐसा। ऐसा नहीं होना चाहिए। हुजूर अलैहिस्सलाम ने फरमाया है कि अच्छा गुमान रखो, सुना है आपने, जब तक आपको पता न चले। तो इसलिए अपने जहन और दिल और दिमाग को हम मुकद्दर न करें। ज़िक्र का तरीका यह है कि यहाँ दिल है, तवज्जो रखें, खड़े बैठे लेटे सोए जागे हर वक्त कि दिल जिक्र कर रहा है अल्लाह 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 अल्लाह। ये खफ़ी ज़िक्र है, ये कल्बी ज़िक्र है। ये तवज्जो दिल में रखें और तवज्जो से ये दिल जारी होगा। और दिल की ज़िक्र कल्बी बहुत ख़ास है। तो हाथ कार की तरफ और दिल यार की तरफ, दोनों काम एक साथ करें। ये कल्ब की तरफ तवज्जो करें। जैसे प्यास लगे तो हम पानी पानी ज़ुबान से नहीं कहते, तवज्जो उस तरफ रहता है। इसी तरह हमारे दिल की तरफ तवज्जो रहे। और इसी तरह जो मैंने पहले एक ख्वाब आपके सामने रखा था कि अपने घर के माहौल को भी ऐसा अच्छा बनाएं कि बड़े छोटों के साथ हंस लिया करें, छोटे बड़ों के साथ हंसते रहें, और घरों में हंसी और खुशी की आवाज़ें सुनाई दें। लड़ाई झगड़ा और इफ्तराक और इंतशार हमारे घरों में न हो। बर्दाश्त जो हम अहम चीज़ समझते हैं अपने लिए, वो अपने अंदर पैदा करें, जिसको कबूलियत भी कहा जाता है। यानी कि मेरा दोस्त, मेरी बीवी मेरे साथ है, मेरा दोस्त मेरे साथ है, उनकी कुछ चीज़ें तो मुझे अच्छी लगती हैं, कुछ चीज़ें अच्छी नहीं लगती। अब मैं उसको ठीक करना चाहता हूँ, भाई उसकी जो है ना वो चीज़ ठीक नहीं है। अब वो लगा हुआ है कि वो यूं क्यों हो रहा है, मेरा शोहर ऐसे क्यों कर रहा है, मेरी बीवी ऐसे क्यों कर रही है। तो ये इससे ये ला हासिल है, फजूल कोशिश है। बेहतर ये है कि हम अपने आप को ठीक कर लें, उस चीज़ को हम अच्छा समझना शुरू कर दें, कबूल कर लें। तो इससे बड़े मसाइल हल हो जाएंगे। हम बर्दाश्त अपने अंदर पैदा करें। तो इसलिए दोस्तों यही घर में अपना माहौल बेहतरीन रखें। और सबको तलकीन है कि रात का खाना हम सब अपने फैमिली के साथ खाएं, बच्चे हमारे साथ खाएं, और हम उनको सिखाएं कि हुजूर अलैहिस्सलाम इस तरह हाथ धोकर खाना तनावुल फरमाते थे, और इस तरह अदब व एहतराम के साथ इस्तेमाल फरमाते थे, और गुफ्तगू बेहतरीन हो उस दस्तरखान पर। बच्चों को बोलने का मौका दें, उनकी बातें सुने। हम अक्लमंद कहाँ हैं, हमें तो सीखने की बड़ी ज़रूरत है बच्चों से। बेहतरीन बच्चे बेहतरीन बातें सुनाते हैं। तो जो महाना प्रोग्राम दरगाह फ़कीरपुर शरीफ में 11वीं शरीफ जो थींदो आहे, अवां दोस्त सब उन में शिरकत कयो। ऐं ॿियनि मराकिज़ ते जेके महाना प्रोग्राम थियनि था, अलाहाबाद शरीफ में उन में शिरकत कयो। जेके ख़ुलफ़ाए किराम आहिनि उन 11 जे प्रोग्राम में शिरकत कनि, ऐं उन सां गॾु हर हिकु ब्रांच में वफ़ूद तश्कील ॾिना वञनि, ऐं ब्रांचूं हर हिकु ऐं फ़ाल रहनि। क़ुरान मजीद जी तैलीम, मुराक़बो, ज़िक्र अस्कार, ऐं उन खां अलावा जेके मिसाली ब्रांच जी सूरत हाल बयान कई वेंदी आहे, उन ते पूरो अमल थिए। जिन अहबाब ने इस प्रोग्राम को मुनक़िद किया, इंतज़ामात किए, अल इस्लाह वाले हैं, जो अल खादमीन हैं, जमात इस्लाहुल मुस्लिमीन की बॉडीज़ हैं, जमीयत उलमा हैं, रूहानी तलबा जमात है, लंगर को मुमकिन बनाया, खुलफ़ाए इकराम ने बड़े इंतज़ामात किए लंगर के। तो ये आप सबको आफरीन हो। और ये आपसे गुजारिश है कि जब ये प्रोग्राम ख़त्म हो तो ऐसे जल्दी भाग कर न जाइएगा। जो भी गंद हमने फैलाया है उसको संभाल कर, समेट कर, सही करके, ठिकाने लगा के हम फिर जाएं। जब भी कभी यहाँ कोई आए उसको ऐसा महसूस न हो कि भाई ऐसे ही हम आए थे लोग जो जिस तरह वो गैर जिम्मेदारी से प्रोग्राम करके फिर भाग कर चले गए। और हम इब्तिदा करेंगे अपने दिन की, अपना बिस्तर अपने हाथ से लपेट कर उठेंगे नींद से, है ना, है। सुबह को नींद करके जब उठेंगे तो ऐसे ही चादर को यूं फेंक दिया, लहाफ को उधर फेंक दिया, ऐसे ही चला गया जैसे कि ये बड़ा खान साहब है, कोई और आकर उसका बिस्तर सीधा करेगा। हम दिन की, क्योंकि हुजूर की सुन्नत है, क्यों मैं अर्ज़ कर रहा हूँ, हुजूर अलैहिस्सलाम जब उठते थे अपने बिस्तर को लपेट दिया करते थे, मेहमानों के बिस्तर को लपेट दिया करते थे। हम इब्तिदा करेंगे अपने दिन की, अपने बिस्तर को खुद लपेट कर सही जगह पर रखकर हम अपने दिन की इब्तिदा करेंगे। और नशे से बचें, सिगरेट, बीड़ी, हुक्का, नस्वार, गुटखा,
مین پوری ان سے بچیں. رمضان المبارک کی آمد ہے، اس کے احترام کریں ہم روزے رکھیں، اور جن کو شرعی عذر لاحق ہے ان کے لیے شریعت میں گنجائش ہے، وہ اپنے آپ کو ہلاکت میں مت ڈالیں، ڈاکٹروں کی ہدایات پر عمل کریں. باقی جن کو اللہ نے توانائی دی ہے وہ روزے رکھیں، وہ روزے ہم پر واجب ہیں، اور جن پر حج فرض ہے وہ حج ادا کریں، جن پر زکوٰۃ واجب ہے وہ زکوٰۃ ادا کریں، اور صحبت میں آنا جانا رکھیں. جو تعلیمات ہمارے سلسلہ عالیہ کی ان پر ہم پوری طرح عمل پیرا رہیں. بہت شکریہ، جزاک اللہ. بات طویل ہو گئی جس کے لیے معذرت.